ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਜੀ ਆ ਅੱਜ ਘਟਨਾ ਸੈਂਟ ਫਰਾਂਸਿਸ ਸਕੂਲ ਦੀ ਹੈ ਜਿੱਥੇ ਆ ਵੇਖੋ ਸਕਿਉਰਟੀ ਗਾਰਡ ਦੇ ਉੱਤੇ ਗੇਟ ਡਿੱਗ ਪਿਆ ਹੈ ਤਕਰੀਬਨ 20 ਤੋਂ 25 ਫੁੱਟ ਲੰਬਾ ਗੇਟ ਆ ਜਿਹੜਾ ਥੱਲੇ ਆ ਗਿਆ ਸਕਿਉਰਟੀ ਗਾਰਡ ਥੱਲੇ ਆ ਗਿਆ ਜੇ ਅੱਜ ਸਾਡੇ 10-12 ਬੱਚੇ ਥੱਲੇ ਆਏ ਹੁੰਦੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਕੌਣ ਸੀ ਆਪ ਸੁਪੀਟਰ ਲੈ ਗਏ ਆ ਉਹਨੂੰ ਨਾਦ ਕੇ ਗੱਡੀ ਦੇ ਉੱਤੇ ਆਪ ਦਾ ਬਲੱਡ ਜੇ ਉਹਨੂੰ ਗੱਡੀ ਦੇ ਉੱਤੇ ਲਾਦ ਕੇ ਹਸਪੀਟਲ ਦੇ ਉੱਤੇ ਲੈ ਗਏ ਆ ਤੇ ਆਹ ਗੇਟ ਜੇ ਆ 20 ਫੁੱਟ ਲੰਬਾਈ ਜੇ ਗੇਟ ਦੀ 20 ਫੁੱਟ ਤੇ 25 ਫੁੱਟ ਲੰਬਾਈ ਜੇ ਜਿਹੜਾ ਆ ਗੇਟ ਥੱਲੇ ਡਿੱਗਾ ਵਾ ਰੇਲਿੰਗ ਵਾਲਾ ਗੇਟ ਬਣਾਇਆ ਜੋ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਹ ਸ ਰੇਲਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇਹ ਨਿਕਲ ਗਿਆ ਜੇ ਆਹ ਰੇਲਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਨਿਕਲ ਕੇ ਆਹ ਥੱਲੇ ਸਕਿਉਰਟੀ ਗਾਰਡ ਪਿੱਛੇ ਖੜਾ ਸੀ ਜਿਹਦੇ ਉੱਤੇ ਡਿੱਗਾ ਇਥੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜਦੋਂ ਛੁੱਟੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤੇ ਬੱਚੇ ਐਸ ਸਾਈਡ ਥਾਣੀ ਆਉਂਦੇ ਆ ਥੱਲੇ ਇਹਦੇ ਲਾਗੋਂ ਦੇ ਗੇਟ ਦੇ ਕਰਾਸ ਕਰਕੇ ਉਹ ਜਾਂਦੇ ਆ ਆ ਹਾਲ ਤੇ ਸਾਡੇ ਸਕੂਲ ਦੀ ਐਸ ਦੀ 30 ਹਾਂਦੇ ਆ ਸਾਨੂੰ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕਿ ਲੱਖਾਂ ਰੁਪਏ ਚਾਹੀਦੇ ਆ ਇੰਨੇ ਇੰਨੇ ਬਸ ਪੈਸੇ ਜਿਹੜੇ ਆ ਸਕੂਲ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਨਾ ਕੰਮ ਤਾਂ ਹੀ ਲੱਗਦੇ ਹੋਰ ਕੰਮ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜੁਗਾ ਇੰਨਾ ਇਮਾਰਤਾਂ ਤੋਂ ਬਿਨਾ ਆ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਆ हाँ जी सर क्या नाम है आपका मैं फादर मैथ्यू है स्कूल का डायरेक्टर है सर आप डायरेक्टर डायरेक्टरों कल एक इंसिडेंट हुआ यहाँ पर ना स्कूल का गेट गिरा और बताया जा रहा है कि एक सिक्योरिटी गार्ड नीचे आ गया कैसे हुआ इंसिडेंट और क्या कहना है आपका इस बारे में ये छुट्टी का टाइम सगा छुट्टी के टाइम अपने स्कूल बस सारे अंदर आ जाते अंदर ये टाइम पर आके सारे गड्डिया अंदर आ गई सदे गेट बंद हो गया सर एक गड्डी लेते आया पर उन्होंने एकदम गेट खोल लगा उस समय एकदम वह जो लेट आया गेट बजे इस कारण गेट डिगे भी पूरा कोशिश की था जो गेटकीपर है कुदरती मतलब खुद मेहरबानी से बच गया उसका वो ठीक ठाक है उसके परिवार में भी खुद उसके हॉस्पिटल लेके गया और अभी ठीक ठाक है कहाँ पर चोट लगी उसकी उसका जब डिग्रह उसका असरते इधर साइड से लगे छोटे चार टांगे लगे तो ठीक है सर मानते हो कि इतना बड़ा स्कूल है बच्चे भी गुजर रहे थे अगर रब ना करता वो गेट वो बच्चों पर गिर जाता तो फिर क्या रिस्पॉन्सिबिलिटी रहती थी क्योंकि मेरा किसी ऐसी चीज़ों में हमारा कोई पर सारा भरोसा क्योंकि उसी साइड से हमने बच्चे नहीं भेज दे बच्चे को जाने के लिए फेरेंट्स के साथ बच्चे को जाने के लिए दूसरा गेट है छोटा गेट है सिर्फ गड्डियों के लिए जब गड्डी अंदर आ जाते बच्चे सारे चले जाने के बाद फिर गए कितने माना जाता है कि अपने पूरे बच्चे का मतलब से, सेफ्टी भी पढ़ाई की पूरा कोशिश कर हमने पूरा इसे लिए कोशिश में है क्योंकि हर एक बच्चे का जिंदगी बहुत तो मूल्यदायक है तो असि भी एक एक बच्चे का ख्याल रखते पर कभी कई बार इस तरह कुदरती कई बार गलती हो जाती उसके लिए मैं अपने गलती भी मानता हूँ अगर कोई गलती हो गया तो उसके लिए भी मैं सभी से माफ़ी भी मांगता